Hello, hello. Vakratunda महाकाय, यहाँ काय, वहाँ काय, लेड़गा के अता नइये न पता नइये, कहाँ गे ते। अतिक बड़ मेला भराय हे, लेड़गा ल केहेंव आबे रे दोनों भाई मेला घूमे ल जाबो कहिके। ओ टूरा के अता नइये न पता नइये। अरे लेड़गा रे, जल्दी आ। अरे पर्दे सलाम करते मुझे उड़ उड़ के, अरे पर्दे सलाम करते मुझे उड़ उड़ के, इतना बदनाम हो चुका हूं कि लड़कियां देखती मुझे मुड़ मुड़ के। लेड़गा, अरे आ ना रे। अरे कहाँ हस रे? कोन बे? अतिक बड़ तोल मनखे नइ दिखत रे, अउ कोन हस बे कहिथस? तें हस रे। त? त तें कहाँ गे रहे रे? हैं? तें कहाँ गे रहे? मैं हाँ? Medical store. हैं? Medical store. कहाँ के मेडिकल स्टोर? बुद्धि विकास केंद्र। या। त तोल कहीं लागथे रे? हाँ, लागथे। कइसे लागथे? नशा नशा। वाह! अउ नशा नशा लागथे कहिथे बिया। अतिक जन मेला भराय, तोल केहेंव ना, बने तें पहन ओढ़ के आबे रे, मेला घूमे ल जाबो कहिके। हाँ। त ये कइसे तें हालत डोलत हस जी? मैं कहाँ हालत हों बे? त कोन हालत हे? वो भांचा हालत हे। भांचा त कलेचुप बइठे रे। कहाँ, डोलत होही दे। त तें अतिकन पी का, खा काबर डरे हस कथों मैं? मैं कहाँ पिए हूँ यार? त कोन पिए हे? मैं पिए हूँ। अरे वो का हे ना? हाँ, हाँ। नेमी ल कहे रहेंव प्लेन के लाबे कहिके। हाँ, हाँ। वो साले गोवा के लान दिस। या। अउ वो का हे, धकर लकर मारे के चक्कर में ना, हाँ, हाँ, हाँ। बिना पानी के मार परे हूँ। हाँ। एक बूंद ज्यादा हो गे, ओकरे सेती हरे। अच्छा छोड़। हाँ। डिस्पोजल धरे हस रे? मैं नइ धरे भइया डिस्पोजल, यहाँ देवता धामी अतिक बड़ मंदिर में मैं डिस्पोजल धर के घूमहूँ जी? नहीं हे। हाँ। फल्ली दाना धरे हस रे? अरे नइ धरे हूँ कहत हों ना। वो गोवा के ला उत्ता धुर्रा मारे, फल्ली दाना चाबे ल भुला गे हूँ। अरे नहीं हे। नहीं हे। हाँ, हाँ। अच्छा, सरकारी कोटा वाले नमक हे? तें पी खाए वाला ज्यादा बात मत कर। नहीं हे। नहीं हे भइया मोर जगन। तो एक बात हे यार, देख। हाँ, हाँ। मोर सन पीबे ना। त कइसे होही तोर सन पीहूँ त? ज्ञान मिलही, ज्ञान। अच्छा, तोर सन पीहूँ त ज्ञान मिलही? हाँ। अउ? अउ नेमी सन पीबे ना। तहन कइसे होही? बदाबद मार मिलही। ले तोर ज्ञान के बात ला बता। देख भाई। हाँ। दारू के तीन पेक होथे। दारू के तीन पेक? हाँ। अच्छा, पहला पेक ला बता तो। ए मन जानत हे। नहीं, पहला पेक चढ़थे ना, हाँ, हाँ। आदमी मिट्ठू बन जाथे। कइसे? कभू बाप पुरखा म नी मिले। हाँ, हाँ। तब हम मिल गे। हाँ, हाँ, हाँ। अरे दादा रे सुखचंद, माँ कसम तें भारी बेस्ट आदमी भाई। हाँ भाई। मैं तोला देखेंव ना। हाँ, हाँ। मोर दिल खुश। अच्छा। फेफड़ा उदास हो गे यार। माँ कसम तें काली ताला मोर संग मिल। हाँ, हाँ, हाँ। बोहवा देबो। अइसे का? हाँ। कस के पीबो। 120 धर के आबे। अइसने कहिथे? ए, पहला। अउ दूसरा पेक में? अउ जहाँ पेक चढ़थे दूसरा। हाँ, हाँ, हाँ। नहीं बाँचे ककरो, अमा जाथे बघवा। हाँ, हाँ। गली खोर में नी चले तहन घर के बाई बर अघवा। कइसे? अबे ओए! कोन रे? काकर हिम्मत हे? नहीं हे, नहीं हे। ए ताला मोर आगू म आके देखा। अच्छा। माँ कसम हम किसी से कम नहीं। हाँ भाई। भले हाड़ा गोड़ा में दम नहीं। या। इतना दादागिरी जी। इतना। हाँ, हाँ, हाँ। भले बाड़ी कुकुर नहीं डर रहा है। हाँ भाई। लेकिन पावर साले बघवा के। अउ तीसरा पेक में भाई? अउ तीसरा पेक चढ़थे ना। हाँ, हाँ, हाँ। तहन नहीं बाँचे काकरो टूरा। आई, कइसे? ओकर ऊपर झपा जथे सूरा। कइसे? तीसरा पेक चढ़ही तहन भइगे वो रम गे। ये भांचा, मैं कसम तेरे माँ, पा, पा, का, का, मुँह मा, आई, आई, ओ, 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 नी, आ। अइसे? नदिया खाल्हे में परे, हाँ, हाँ। तरिया के तीर में परे, रोड के बाजू में। अच्छा। हाँ, कतको ल तो ओकर कुकुर भाई साहब प्यार से पप्पी लेवत, मुआ। अइसे का? हाँ, माछी मन गाना गाथे, "दे दे प्यार दे, प्यार दे।" मच्छर मन हो एकदम प्यार से ओकर कान में गाना गाथे, "I love you, I love you." ए, तोर पियई खवई के बात ला साइड कर यार। हाँ। कहीं काम धाम हे त बता। अरे काम धाम यार, ते का बात, काम धाम, इतना बड़े आदमी हम काम धाम करबो बे? अरे त हमन कब तक ठेलहा घूमबो रे? काम धाम तो करे लगी। मैं काम वाम नहीं करंव। त का करबे? अरे मैं बिजनेस करथंव। त काय बिजनेस करथस, महूं रख ले ना भाई। खुद के। खुद के? खुद के बिजनेस। त तोला पार्टनर के जरूरत होही। हाँ यार। त तो महूं रख ले ना भाई। आजा। पक्का? अरे कल से आजा। आहूं भाई, आहूं, आहूं। बता। भारी कमाई। हाँ, हाँ, हाँ। बिकट कमाई। अच्छा? पैसा, पैसा। झोरा, झोरा। बोरा, बोरा। आवक के आवक हे। जाय के साधन नी। भयंकर पैसा। त काम ला बताबे। झिल्ली बिनबो। वाह! एक में बने सही काम, ये घुरवा गांगर वाले झिल्ली बिनबो नी यार, हमन अति मनखे आदमी हो। अरे झिल्ली में कितना पैसा तेरे क्या मालूम बे? मैं नहीं बिनंव ये झिल्ली उल्ली काम ला। नहीं बिनस? नहीं करंव। त तिही बता साले ला। अरे मोर जगह हे रे एक ठन रेलवे विभाग के काम। का विभाग के? रेलवे विभाग के 20,000 तनखा हे। 20,000? तबे मैं तभी इंटरव्यू दिला के आत हंव पगला। मैं डौकी लइके सही चल दूं। जाबे ना? हाँ। बताओ। बता। ओ का हे, राजधानी एक्सप्रेस के ना हेडलाइट खराब हो। जी। अउ तोला कंडील धर के आगू आगू भागना हे। बे, ओकर ले दू फांकी हो जा कहा ना। वो ते जानते कैसे होबे तेला। ओकर से अच्छा मेरे पास काम हे रे। क्या काम? बिना इंटरव्यू डायरेक्ट भर्ती। ऐसे का? राशन कार्ड, आधार कार्ड कुछ नहीं लगे। बता भाई, बता, बता, बता। अच्छा ये बता। हाँ, हाँ। ते हा पेड़ वेड़ चढ़ेस रे? मैं त आमा चोराय माहिर हंव पगला। तभे कथंव, राजेश साहू घर के आमा फरे के पहिली कइसे चोरी हो जाथे? त गांव भर के ल कार बताथस यार। चिंता मत कर, फिक्स। हाँ, हाँ। तोर नौकरी फिक्स। पक्का? हाँ। बता भाई, बता का हमर गांव देखेस? देख डरे हंव। ताला गांव ला? हाँ, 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 हाँ। कई साल हो गे रे। का होगे तरी? जब ले लगे हे ना, हाँ, हाँ, हाँ। तब ले आज तक पानी, बरसात, घाम, प्यास में हाँ, हाँ। पूरा के पूरा खराब हे। का चीज रे? अरे वो काय बिजली खंभा में तार लगे हे। हाँ, हाँ। वो साले जंग लग गे। त मोला का करे लगही भाई? कच्चा कपड़ा में पोंछना हे। या! मरहूं त बाँचहूं यार। वो ते जान साले, 50,000 तनखा फोकट पाबे बे। मोय नहीं करंव यार अइसन काम ला। अरे ये नहीं जमे, वो नहीं जमे, ये नहीं होता, वो नहीं होता, अइसने एक दिन टेंशन हो गे। ते बचपन के टेंशनहा आदमी हस। मैं सरपंच घर चल देंव। हाँ, हाँ। मैं कहेंव, "सरपंच महोदय, मोला काम वाम दे।" "नहीं देबो त का करबे बे?" "मैं का करहूँ दादा, मैं गरीब गुंडा आदमी, जादा से जादा तुंहर ऑफिस में दू चार ठन घिरिया रेंगत हे, हाँ, हाँ। ओकर पूछी ल चाब के मरहूँ," कहेंव। त वो डर्रा गिस होही पगला। "साले गड़बड़ कर दोगे तुम तो यार," अइसे कथे। हाँ, हाँ। मैं वो कथे, "देख बेटा, काम वाम तो नहीं है, लेकिन जन धन योजना के तहत हाँ, हाँ। मैं तोला 2 लाख लोन देवाहूँ," किहिस। त बने किहिस जी। निकालेंव। हाँ, हाँ, हाँ। 2 लाख। त काय करे? कुकरी पोसेंव। या, बने काम करे। कुकरी पोसेंव। हाँ, हाँ, हाँ। एक दिन में खाना खर्चा 20,000। बाप रे। बाप पुरखा म नहीं देखे हो? नहीं देखे हो। कुकरी मन ला 6 महीना ल खवाएंव रे। अच्छा। 3 किलो, 4 किलो हो गे। तहन? घोस घोस ले मोटा गे। त बने त होगे जी। सरपंच के पूछी कोन में रहिथे रे? लेकिन नहीं। हाँ, हाँ। साले कुकरी मन एको ठन अंडा च नहीं देवे रे। तोर दिमाग खराब हो गिस होही। मोर दिमाग टेंशन हो गे। हाँ, हाँ, हाँ। मैं कहेंव तुमन ला अतेक दिन ले खवावत हंव। हाँ। साले तुमन मोला अंडा नहीं देवत हो। हाँ। बिहनिया ल गेंव। हाँ। मैं कहेंव, "अरे कुकरी हो, तुमन ला 4 महीना हो गे खवावत हंव, मोला अंडा नहीं देवव। काली बर कोनो दू तीन ठन अंडा नहीं देहू ना, पूरा मुरकेट के ताला गांव बांटहूं," कहेंव। त वो तो डर्रा गिस होही पगला। डर्रा गे, फट फट फट। कोनो सरगांव जाथे, कोनो सरपंच घर जाथे, कोनो तुरते कर कराथे, कतनो पानी पेशाब कर देथे। त अतिक गहराई में कार जाथस यार। इतना डर, बिहान दिन जाके देखेंव रे। हाँ, हाँ। सब दू दू ठन अंडा दे रहा है। फेर खुश हो गे होबे ते। एक ठन समस्या आ गे। तोर तो हर काम में समस्या रहिथे ना यार। एक ठन, एक ठन अंडा दे रहा है। फेर तोर दिमाग खराब होइस होही। दिमाग खराब में तो, ए! ए कुकरी! तोर हिम्मत कैसे होइस एक ठन अंडा दे के? बता, तोला हंसिया म चुनंव, ते बौसला म छोपंव कहेंव। त डर्रा गिस होही रे। कांप गे, कांपत कांपत अइसे कहिथे, "मालिक, मैं तोर हाथ जोड़ के बिनती करत हंव ददा, मैं तोर डर में एके ठन अंडा दे हंव। काबर जी? काबर मैं कुकरी नहीं कुकरा आंव का। इतना दादागिरी? इतना हमर दादागिरी? हाँ, हाँ। साले हम कुकरा से भी एक अंडा निकलवा लेते हैं। ऐसे का? हाँ जी। बने दादागिरी तोरो यार। अरे अच्छा छोड़, ये सुन ना भाई। हाँ, हाँ। ये तोर चक्कर में मैं भुला गंव। का होगे? काली डोकरी दाई आय रहिस हे। हाँ। रात कन। हाँ, हाँ। अब मोला दिस रे। काला रे? अबे वो डोकरी दाई ल बीते 2 साल होगे, काय दिही? सपना। त काय किहिस हे? अउ सपना में किहिस, बेटा काली गांव में, हमर तालागांव में पूजा पस्ट हे। हाँ। मड़ई हे, हाँ। सगा सोदर मन आही, हाँ, हाँ। अंगना दुवार ला लीप डरबे किहिस। बने किहिस जी। बिहनिया ल गेंव रे। हाँ। जाके देखथंव त कोठा म बछरू अतकी कन गोबर दे रहय बे। त हमर तो परसार ह बड़े जनिक हे, ओतनी कन गोबर में का होही? का होही? पोतनी म लोटही वो। त? चल ना भाई, गोबर बिने ल जाबो। का करे जाबो? गोबर बिने बर। मैं नइ जांव यार गोबर ओबर बिने ला। चल ना बे। देख भाई, हाँ। मैं जाए बर जाहूँ। हाँ। फेर एक शर्त म जाहूँ। कैसे? ते मोला एक ठन गाना सुनाबे त। नहीं, नहीं, नहीं। गाना नहीं गांव मैं। हैं? हाँ, हाँ, मोला नहीं जमत हे। त महूँ नहीं जावंव जा। ले, ले, जा, गाँव। तोला मारही बबा। अरे गाय बर गा दूं बे। हाँ, हाँ। एक ठन समस्या हे ना। का समस्या हे? मोर छत्तीसगढ़ी गाना नहीं आवय। त कइसना आथे जी? अबे आजकल यो यो हनी सिंह के जमाना हे, गुरु रंधावा के जमाना हे। अच्छा। सिक्का सिंह, मिक्का सिंह के जमाना हे। हाँ, हाँ। मैं वइसन टाइप के गाथंव। चल भाई, उही वाला तान मैं उही धुन होके नाचहूँ। ऐसे? हाँ। गाव रे? हाँ, हाँ। पक्का? पक्का। जल्दी भाई, जल्दी, जल्दी। एकरे सेती केहेंव ना तोला। काला? बंधी भाजी ल जादा झन खाबे रे झोंका के कहिके। कैसे होगे? त ते कांखत काबर हस रे? अबे कांखत नहीं अबे। त कैसे करत हस? अरे बड़े बड़े गायक मन गाना गाय के पहिली धरथे ना। का चीज ले? अरे ऐसे लमाक धरथे ना जी। अच्छा, सुर धरत रहे? हाँ, सुर धरत हंव बे। मैं अलग से सुर कहत रहेंव। बीच में टोक दिही बेईमान हा। ले चल। कोन से हनी सिंह आगे जी? मिले सुर मेरा तुम्हारा। जमा भाई। नाक ला पोंछ ना भांचा। इतना लंबा चुचुवावत हे। ओला काबर ते फालतू भुइयां म गिरात होबे। ओला कटोरी म झोंक। बिहनिया अच्छा लाल होत ले चुरोबो। अउ काकी ते अंगरा रोटी बनाबे। साले ल उही म चुपर के जमाबो। भारी मिठाथे। हम ओइसने भोगावत हन भाई। ए नी खाय साले दुबरा गे। अउ मैं झोंके बर चल दे। चल भाई। मिले सुर मेरा तुम्हारा। जमा भाई जमा। हाँ, मिले सुर मेरा तुम्हारा। तो एक डाक डिगता, चल ना भाई रे, हाथ इत बिग दबे, चल ना भाई रे, बाहिर जाबो बे, चल ना भाई रे, हाथ इत बिग दबे, चल ना भाई रे, बाहिर जाबो बे, ये, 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 एक दबे, एक दबे, एक दबे, एक दबे। लान के कुदारी ते हा भक भक खोद। लान के कुदारी ते हा भक भक खोद। लान के कुदारी ते हा भक भक खोद। पानी कांजी नहीं मिले, बेसरा पत्ता पोंछ। चल ना भाई रे, हाथ दे दे बेग दे बे। चल ना भाई रे, बाहिर जाबो बे। चल ना भाई रे, हाथ दे दे बेग दे बे। ये, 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 एक दे बे, एक दे बे, एक दे बे, एक दे बे। खाय रहेंव बंधी साग, पेट बादा बादा। खाय रहेंव बंधी साग, पेट बादा बादा। ए भाई। का होगे? कैसे साले मिस कॉल मारत रे? अरे थाम रे भाई, थाम, थोड़ा देर थाम। ए दाई, नहीं बांचहूं का वो। ले, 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 थाम। हो। आगू बढ़, आगू बढ़। खाय रहेंव बंधी साग, पेट बादा बादा। हाँ। नदिया खाल्हे म जाके भाई पोके छरे छरे, हाँ, चल ना भाई रे। हाँ, दई देबे के देबे, चल ना भाई रे। बाहिर जाबो बे, एकदम आए कोको, उत्ता धुर्रा पोको, एकदम आए केकटा, I am very चेपटा, ये, एकदम, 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 एकदम। तोर फोक सॉन्ग मोला लसकवा देस यार। नानमुन गायक समझथस बे। भाई रे। आय? एला कब उपयोग करना चाहिए? अरे जब भी बंदी बाजी खास ना, हाँ, हाँ। ये गाना ल गा, साफ हो जाही। अइसे का? तबे। अच्छा सुन ना। हाँ, हाँ। चल ना बे, गोबर बिने ल जाबो। तो जाबो जी। हाँ। चल। लेकिन एक शर्त हे। का चीज? मैं नदिया डहर नी जांव। त कते डहर जाबो जी? ओती गोबर मिलावट रथे। अइसे का? ओ भाठा डहर जाबो। हाँ, हाँ, हाँ। ओती गोबर ताजा ताजा रहिथे। हाँ। एक बात अउ हे। का बात? गोबर ल मैं नी बिनव। त कइसे करबे यार? ओ ना गोबर ह ना मोला गोबर गोबर बस्साथे। त मिही अकेल्ला बिनहूँ जी? मैं गोड़ में लतियात जाहूँ त बिनत जाबे। ले चल रे भाई। ठीक हे ना? चल। अब बुधारू कका के टेंट में नी जान। त काकर में जाबो? ओकर में गाय मन अतकी अतकी गोबर देथे। अइसे का? वो भाटापारा वाले सुकालू कका हे ना? हाँ, हाँ, हाँ। ओकर टेंट में जाबो, भैंसी मन यहाँ यहाँ गोबर देथे। यार, चल। दू घाम झउहा फुल, है ना? ले चल भाई, चल। गरवा बगरे हे डोंगर तीर, गोबर बिने ल आबे मोर जवारा। गरवा बगरे हे डोंगर तीर, गोबर बिने ल आबे मोर जवारा। गोबर बिने ल आबे मोर जवारा, गोबर बिने ल आबे मोर जवारा। गोबर बिने ल आबे मोर जवारा, गोबर बिने ल आबे मोर जवारा। गरवा बगरे हे डोंगर तीर, गोबर बिने ल आबे मोर जवारा। गरवा बगरे हे डोंगर तीर, गोबर बिने ल आबे मोर जवारा। होर, होर, दे, दे ना। देखत हस, ये बछरू दू तीन घांव हो गे। जब पचो डरथा त पूछी ल का टांगत होबे? मैं देतेच हंव काहत हंव, पूछी ल ओरमा दिस। ये ठीक नइ हे बछरू, चल वाती जाबो रे। हेलो। चल ना या, गोबर बिने जाबो। कते डहन जाबो या? कती जाबो या? भाटा डहर जाबो का? नहीं ददा, ओती अब्बड़ झन टुरा मन रहिथे, हम नहीं जान। तरिया डहर जाबो? जा ना, ओती छरी दान तलाऊ। चल ना या। ओती नहीं जान या। चल ना, डोकरी गारी दिही, आज जा मड़ई मेला हवय, गोबर लीप दू बेटी हो, गोबर बिन के आहू त अइसे किहिसे। दइहान में जाबे त जाहूं तोर संग। दइहान में? ता? नहीं रहय बहिनी, ओतिक मन उठा डरथे सब टूरी मन ह। चल ना या, तरिया डहर जाबो, चल ना, चल ना। चल, अरे! नहीं मिले तब बताहूं तोला। ए, चल। देखत हस बे? कोने पूरा गोभी छर्री दर्री कर दे हे। ओमा ध्यान मत देव ना भाई। ए, एकरे सेती साले डाल नहीं आओ कथा। डंका मार क्या, डंका मार क्या? कोन परलोकिया रे? ये दे। काय होगे फेर? ये देखत हस बे? काय होगे? कोने पूरा काबुली चना ल छर्री दर्री मारे हाथ फूले। तो ओमा ध्यान मत देना भाई। पूरा साले एती ओती ढुल गे। हटा ओला। अइसने में मोर दिमाग खराब होथे। त? एक काम कर। हाँ, हाँ। तें ना ओ डहर अइसे जा। अइसे? मैं ए डहर ले अइसे जात हंव। हाँ। अउ ना, ओ रपटा ल देखेस ना? हाँ। कोंटा ला। देख डरे हंव। उही करा मिलबे। हाँ, हाँ, चल। अउ तोला गोबर मिलही ते चिल्लाबे। हाँ। मोला मिलही त मैं चिल्लाहूं। हाँ भाई, हाँ। ले चल भाई। या, अरे! काय ए? यहाँ भैंसी हागत हे। हो, हो, हो। तुमन ला हमन भैंसी नजर आथन रे, तुंहर आँखी नहीं दिखे का रे? अरे दासड़क, तेरे मेरे I love you. रे, अइसने मत कह। ते अंते तंते झन गोठियाय कर, मैं बता देंव। भाई रे। काय रे? ये त खाली हे यार। हाँ, हाँ। झउहा। कइसे होगे? त तिही के भैंसी गोबर देत कहिके। अबे। आय? देख के बोले कर बे। का होगे? अरे कोन गोबर देत रहिस जानथस? कोन हे यार? एती देख। वाह! I am जौहर बोरा, ए मन तो माईलोगिन ए रे। काय रे, का देखथस? कहीं नोहे, दिन मानता हे वो काय? ना रे? ना। माँ कसम, कहीं का आज भाई टूरी मन चुच्चुर हे। हाँ, हम चुच्चुर हन। माँ कसम, एक झन शिमला मिर्चा हे, एक झन अंग्रेजी मिर्चा हे। ते अंते तंते झन गोठिया, मैं बता दे हूँ। ए भाई, आय? अब मोर मन हो गे। त कइसे करबे? बिहाव करहूँ बे। त कइसे ते तरिया नंदवा में बिहाव कर डरबे रे? मैं नहीं जानों, मैं बिहाव करहूँ। अरे भाई, कोई भी लड़की से बिहाव करना रहिथे ना, हाँ। त ओकर दाई ददा के नाम, हाँ। ओकर पूरा पता, का पढ़े, का लिखे, का करथे, पूरा खानदान के ओकर हिस्ट्री दृष्टि पूछे लगथे भाई, तब बिहाव होथे। अइसे? त? माने तोर किडनी काम करत रे? त कब फेल होहे? मैं साले तोर किडनी फेल होही कहत रहेंव। कोई बात नहीं भाई, ठीक हे, ठीक। सुन ना। हाँ, हाँ। देख ते मोर भाई हस। हाँ। है ना? हाँ, हाँ। मोर सुख दुख के साथी हे। हाँ भाई। मोर सब चीज में तिही अगुवा रहिथस ना। हाँ गा। ए मौका मैं तोल देवत हों। कइसे करंव? जा भाई, नाम पूछ के आ। मैं नहीं जाऊँ यार। जा ना बे। ओ दिन अपन ह अच्छा हुआ, वो मार खाए के नंबर आथे तन भाग देथों, मोला नाम पूछ के आबे कथे। टेंशन मत ले। कइसे करबे? मैं हूँ ना भांचा, अगर मान लो जाए बात के लाइन में मार खाए के नंबर आ गे। हाँ, हाँ। मान लो जाए। हाँ, हाँ। अगर मार खाए के नंबर आ गे, हाँ। मैं भाग जाहूँ। या। फेर भाग जाहूँ का? अरे भागत आहूँ केहेंव बे, भागत आहूँ। इही मेर खड़े रहबे भाई। नहीं कराओ, जा। पक्का ना? जा। मैं तुरंते जात हूँ, भाग के आत हूँ। जा मोर माटी के शेर। हाँ। घूरबे भर झन। नहीं घूरा। जा, छू। तोर तो नहीं हरकावय रे। हाँ। नहीं हरकावय तोर तो। जा भाई, जा। कते वाला ल पूछों जी? हाँ, मोर वाले ला। यहू डहर रिद्धि सिद्धि कस खड़ा हो गे, मैं बीच में गणेश भगवान। वो गणेश भगवान का दिखत हे साले, ओकर आधा का आधा म नहीं हे। ले हो जथे, छोड़ हटा। सुन ना। हाँ, हाँ। दूनों झन ला पूछ ले। आय? हो, अच्छा ये बता। हाँ, हाँ, हाँ। वइसे तो मोला दूनों झन पसंद हे। अइसे का? हाँ। हाँ, हाँ। मैं दूनों झन ला रख लेथों। वाह! अब मैं कइसे करूँ? अच्छा, तहूँ हो? त? त चल बता, तोर कते वाले? आय? कते रखबे? नाम ला पूछन दे। नहीं, बता ना बे, वइसे में आसानी होही नाम पूछे में। ले ना, तीं बता ना भाई। नहीं, ते बता। नहीं, ते बता। ते बड़े अस ना, त ते बता। मैं दूनों रख लूँ। वाह! फेर वही दूनों रख लूँ कि? त ते बता ना बे। हैं? बता। ठीक हे, ठीक हे। ठीक हे ना? बिल्कुल, ये DI तोरे खतखत ट्रैक्टर। वाह! काय बे? ठीक हे ना भाई, का हे टाटा एस सन खतखत ट्रैक्टर फबही अउ स्वराज माजदा सन हाईवा फबही। न जी, ले पूछ, पूछ। ए वो, काय रे? तुंहर मन के का नाम हे कथंव वो? काबर? आय? काबर? भाई रे, ओए। यहाँ मन कइसे कहिथे काबर? अइसे कहिथे मोला। त बोल दे मोर बारे कहिबे। तुंहर मन के का नाम हे कथंव वो? नहीं बता रे। आय? नहीं बता। देखो, तहू मन गोबर बिने ला आओ, हम मन दोनों भाई आहन। हाँ। बने मया लगा गोठियाव ना वो। नहीं गोठिया रे, मया नहीं हे, दया नहीं हे। ये। दया बइठे कते करे रे? त नाम नहीं बताओ? नहीं बता। भाई रे, ओए। मोर नाम नहीं बताओ कहात। नहीं बताओ कहात? हाँ। अरे वो ढीलथन तेला का कथे? अरे एकाध ठन ढील ना बे। अच्छा, शायरी? हाँ, शायरी ढील। तुम इतनी खूबसूरत हो। आधा पादा, आधा पादा। क्यों मेरे दिल को जलाती हो? आधा बरी, आधा बरी। मेरी रूह तक कांप जाती है जालिमे सुनकर। अरे मोर सलगा बरी। कि तुम कपड़े धोने के साबुन से नहाती हो। ए! हाँ, हमन कपड़ा धो साबुन में नहाथन। हमन बर साबुन नहीं हे नहाए बर। धो, धो, धो। आ रे दिन तो पछारी अब। अपने छत की शायरी बोल की। साले, शायरी के हो, संतूर साबुन में नहाथे, डव साबुन में नहवाथे, पियर्स में नहवाथे, साले कपड़ा धोए के नहवाबे रे। बता बर तू नहीं नींद पर जाई अभी। दूसरा वाले बोल। फूल वाले बोलंव का? फूल वाले? हाँ। अच्छा है। अच्छा है। बोल, बोल, बोल। तुम इतनी खूबसूरत हो। आधा बरी, आधा बरी। ये तुम्हारी भूल है। हाय रे मोर सोयाबीन बरी। तुमसे तो अच्छी बेशरम की फूल है। हमन तो बेशरम फूल दिखथन रे। ते आ ना रे, आ, आ तो मजा ल बतात हंव। हमन बेशरम के फूल अन के का फूल अन तेल बताहूं। जमा, जमा, जमा। तहूं जमाही गोल्लर, टेंशन मत। अपशब्द के प्रयोग मत कर। मैं कोन हंव जानथस? कोन हरस? मैं लोक प्रयाग के गोल्लर हंव। अच्छा, तोला ढीले हे? हाँ, राजेश साहू ढीले हे। हाँ, तोला। बात करत। तीत फूल वाले ल बोले ल केहेस यार। त वइसने कहिबे रे, काय? साले बेवकूफ नलकूफ हैंडपंप बोरिंग कुआं। गोभी फूल कितिस, आलू भांटा म रांधत बनथे। गोंदा फूल कितिस, अतिथि मन ला पहिरावत बनथे। गुलाब फूल किथे, भांचा भांची मन ला देवत बनथे। हैं? साले बेशरम फूल ला कोन ला तोला देवंव रे? तिही पूछ यार। वो तो मैं जानत हंव ना, लास्ट म मोला जाना हे। तोर से एक ठन काम नहीं हो सके रे। जा ना भाई, ते पूछ। अइसे? हाँ, जा। ठीक। जा। एक अंगू प्लीज। आधा पादा किसने पादा, रामू जी के घोड़े में टिंग टोंग फूस फास पादा। पहली ही ढार ट्राई मार ले ले। माँ कसम एकदम चुच्चू रे यार। कोला देख के सीटी पारत हस? हैं? कोला देख के सीटी पारत हस? हमर आँखी, हमर मुंह, कोनो देख के पार देबो। तोर मुंह म आगी लगा दूं मैं। ए, मोर मुंह म आगी झन लगा। काबर? पिछले साल के डोकरी दाई रोगहा तोर मुंह म आगी लगे किथे, हर साल धुआं उठथे। हाँ। हाँ। अच्छा छोड़ हटा। ए ओ। काय? सुन ना। सुना। ए कुतिया। ए, मैं कुतिया हंव ते झन का? ना यार। अरे, मोर कहे के मतलब हे, ए कुतिया। अब मैं मार दूं, मैं बता देंव, मोला कुतिया कहिबे ते। अरे, कुतिया नहीं कहत हंव। ए भांचा, छत्तीसगढ़ी में बलाथे तेला का किथे? आय? ए कोती, ए कोती, त महूं कहत हंव ए कुतिया। थाम देवी, थाम। हेलो। मोला कुतिया कहिथे। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ए, इसने मत कहो ना रे। ए नोनी, एक मिनट हो। ओ दे, तोर बड़े बाबू का कहत हे? ए राजा साहू गोल्लर ढीले हे। हाँ। त हमर ताला क्षेत्र मन के बछवा मन के का होही वो? ए, का होही तोर बछवा मन के? हैं? ए गोल्लर हमला, हमर क्षेत्र ला हड़प डरही रे। हाँ। हाथ उठा के बतावा, हड़प डरही का रे? ये दे। नइ हड़प सकय कि हाथ उठावा। बताओ। ए राजा साहू गोल्लर हमर क्षेत्र ला हड़प डरही रे। ये देख, एको झन नहीं, सब डर्राथे। यस। डर्रावत हे, ले बता। ए वो। काय? सुन ना। ले फिर राजा साहू के ही चलही। हाँ। हमरे चलही। चुप बेंदरा। हाय रे मोर शिमला मिर्चा। हाँ, रांध के खा डर जा कढ़ाई में। ए वो। काय? तोर काय नाम हे? काबर? आय? काबर? मोर बर। बता ना। नहीं बता। बता ना। नहीं बता। देख, नहीं बताबे त मोर हनी सिंह जाग जाही। कौन सा सिंह? हनी सिंह। वो का हरे रे? मोर ऊपर एक झन अउ आदमी रहिथे। अच्छा? हाँ। दिखा। नहीं, वो समय समय में जागथे। नहीं दिखे यार, पिया पिक्चर तू। बता ना। नहीं बता? नहीं। जगा देंव? हाँ। भांचा, जगा देंव का? तो देख, सब जगा दे कहत हे। त जगा ना तारी, हमू देखबो। अइसे? हाँ। देख, हनी सिंह ला जगावत। ले भाई, ले, ले, जल्दी कर। ओ। तोर नजर के हंसिया गोरी, हंसिया गोरी, कर दिस वो मोर करेजा क्रैक। हाय रे करेजा क्रैक। अरे नाम तो बता गोबरही झकास। बने लागिस सुन। अरे नाम तो बता गोबरही झकास। तोर नजर के हंसिया गोरी, हंसिया गोरी, हंसिया गोरी, कर दिस वो मोर करेजा क्रैक। अरे नाम तो बता गोबरही झकास। नहीं बताओं, नहीं बताओं। अरे नाम तो बता गोबरही झकास। नहीं बताओं। नहीं बतास? हाँ, हाँ। तो सुन। सुना। जइसे संग रहिथे दारू पौवा, दारू पौवा के, दारू पौवा के, तोर मोर जोड़ी गोबर झौहा के, गोबर झौहा, गोबर झौहा। लोंदी बन गेंव तोर मया म सना के, मया म सना के, मया म सना के, दिल के खरही में रख ले छेना बना के, छेना बना के, छेना बना के। भैंसा पोगराए तोला हे बलाए, भैंसा पोगराए तोला हे बलाए, गोल्लर के होगे सुध बुध ना। एक्सक्यूज मी, कंगू प्लीज। अरे नाम तो बता गोबरही झकास। अरे नाम तो बता गोबरही झकास। सुन ना, हमन होथन चार झन भाई। अच्छा। ते बन जाना मोरेच बाई। नहीं बनंव। हमन होथन चार झन भाई, ते बन जाना मोरेच बाई। बड़े जन अंगना हे, बड़े जन दुआर, चारों कोना मा खूंटा लगा। अच्छा। बड़े जन अंगना मा बड़े जन दुआर, चारों कोना मा खूंटा लगा। ता गोबर दे बछरू गोबर दे, चारों खूंट ला लीपन दे, अपन खाथे दूदा हो, मोला देथे बीजा, ये बीजा ला खाए बर रहि जाबो तीजा। तीजा बिहान दिन सारी सारी लुगरा, हेर दे भौजी कपाट के खीला, कांव कांव करे मयूर के पीला। एक गोड़ में लाल भाजी, एक गोड़ में कपूर, ते मोर बाई, तोर ददा मोर ससुर। कइसे मोर ददा तोर ससुर हो जाही रे? त मोर बाई बनबे त नहीं हो जाही वो? मैं कब कहे हंव? नहीं त बोल दे। काबर कहिबो? बोल ना। नहीं कहा। बोल ना। नहीं बोला रे। बोल ना वो। नहीं बोला। कइसे लाइन गोल होगे का जी? नहीं हो। बने जमत रहिस हो। बोल ना वो। नहीं बोल। देख। ते कइसे मोला अंते तंते कहिथस? मैं कहाँ कहत हंव? सुन ना रे। हैं? एक बात बोलों? बोल ना। एकदम मस्त गाथस रे का। या, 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 या। का रे? हमन खुश होथन त अइसने करथन। रोथन त फसकरा के रोथन। अच्छा? हाँ। अइसे का? हाँ। त अब तो तोर नाम बता दे। मोर नाम रे? हाँ। सही बता दूं? नहीं ला, कुकुर के पूछी छुअत। बता न वो। बता वो। एक शर्त म बताहूं। फेर का शर्त हे? एक ठो सेवा वाला। नहीं, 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 नहीं। सेवा गाना के बात मत कर। ले ना रे, एक। नहीं, नहीं, नहीं जमे। एक कर रे। वो पिछले बार सेवा गाना गाए रहेंव ना, हाँ। मोर ऊपर सांड़ा देवता झपा गे रिहिस। अच्छा। तेकर सेती नहीं गांव। ले ना। ले ना, नहीं। सुना। हे दाई, कइसे लोकवा मारे कस लागत हे। ले ठीक हे। सब झन संग दुहू अउ देवता मन थोकन थामहू, तब गाहूं, नहीं देवता मन आहू त मैं डर्राथंव तो दहू। ले ठीक हे। बोलो शंकर भगवान की जय। बोलो दुर्गा मैया की जय। बोलो बजरंग बली की जय। जब होंडा में चढ़ के चले हे महादेव। अरे! काय वो? कइसे होंडा में चढ़ही रे? आय? कइसे महादेव होंडा में चढ़ही? अब बिचारा के ओकर जमाना म गाड़ी घोड़ा नइ रहिस त का करही, बइला म चघ गे। अच्छा? हमर जमाना म रंग रंग के गाड़ी, होंडा म चघा देन। त ते देवता धामी ल कहीं चढ़ा देबे? कइसे? तुमन देवता धामी ठंडा करे बर ट्रैक्टर में नइ लेगव? दुर्गा माता ल नइ लेगव? गणेश भगवान ल नइ लेगव? त ओकर पति, ओकर बाबू ल हम होंडा में लेग देन त का गुना करे? बड़ा कहत। हमार पर छोड़ रहन दे। जब होंडा में चढ़ के चले हे महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगनी परेतिन ट्रैक्टर में आए, होके मगन मुस्कान। अरे जब लूना में चढ़ के ब्रह्मा आए, रनबान, रनबान हो, मोर खेले दुलरवा, रनबान, रनबान हो, मोर खेले दुलरवा, रनबान, रनबान हो, मोर खेले दुलरवा, रनबान, रनबान हो। बाजा बंद। अच्छा? बराती खड़ा हो गे। अइसे? हमर बड़े ददा भड़क गे। अइसे? तुमन बरात जात हव, मोर जाए बिना कइसे भांवर पड़ही? हाँ। तुमन कइसे बिहाव करहू, तेला मैं देख लूहूं कथे। त का होइस रे? मैं कहेंव, बड़े बाबू, तोर हाथ पांव जोड़त हंव ददा। हाँ। मैं तोला नेवता दे रहेंव, लेकिन ते अदृश्य रहेस कहेंव। हाँ। ते आ गे, चल ददा कहेंव। हाँ, हाँ। त मोर बर गाड़ी लगा कथे, त ओकर बर गाड़ी लगाएंव गा। अच्छा। तहन हमर बड़े दाई भड़क गे। बड़े दाई भड़क गे? हाँ। त ओ कोन हरे रे? मोर बड़े दाई ल नइ जानस वो? नहीं। हाँ त पगली, मोर बड़े दाई के नाम हे लक्ष्मी। अइसे? हमर बड़े बाबू के नाम हे विष्णु। हाँ। दूनों झन बर गाड़ी लगाएंव। हाँ। तहन ओकर पलंग भड़क गे, महूं जाहूं कहिके। पलंग हा? हाँ। कोन हरे ओकर पलंग रे? अरे शेषनाग वो। अच्छा, हाँ। ओकर पलंग। ऊ कथे मोर स्वामी, मोर माता जात त महूं जाहूं। मैं कहेंव, देख प्रभु, इंकर मन बर गाड़ी लगावत हंव, तोर बर लगाए के हिम्मत नइ हे। ते मनियारी नदी म बुड़ अउ सीधा रेंगत रेंगत ते ताला महोत्सव म पहुंच। अच्छा। उहां आथन तहन हम तोर व्यवस्था ल करबो कहेंव। हाँ। त बड़े दाई बड़े बाबू बर गाड़ी लगाएंव वो। हाँ। जब ऑटो में चढ़ के लक्ष्मी आए, सोम म आए विष्णु, सोम म आए विष्णु भवानी, सोम म आए विष्णु। जब ऑटो में चढ़ के लक्ष्मी आए, सोम म आए विष्णु, सोम म आए विष्णु भवानी, सोम म लाने विष्णु। जब 33 कोटि देवता आए, जय हो। पूरा तालागांव देवता मन लगा भाई। जब 33 कोटि देवता आए, ट्रक में चढ़ी के हो रे हो, मोर खेले दुलरवा, रनबान, रनबान हो, मोर खेले दुलरवा, रनबान, रनबान। का होगे रे? अरे बोकरा ला। अरे नइ हे। अरे बोकरा ला। अरे नइ हे। नइ हे त लेंदरी कुकरी ला। वहू नइ हे। नइ हे त हगरा मछरी ला। अरे वहू नइ हे। अरे कहीं ला लान रे। अरे तैं का के देवता ए रे? ये प्यार के देवता हे। का म मानबे? ये टूरी बिहाव करे त मानहूं। ए वो। काय? बिहाव करहूं कहि दे वो। ए सोच कर खड़े होही तब बोलूं मैं। ए ले। भारी नाटक तोर रे। का होगे? भारी नाटक हे तोर। कइसे? अभी तैं का कहे, तोला तो अभी प्यार के देवता चढ़ गे रिहिस ना। त I love you नइ कहिते? काबर कहिबो? निजे। अरे प्यार के देवता रिहिस, I love you कहिते मान जातिस। तेरे का, अच्छा सुन ना। हाँ। सबो चीज होगे। हाँ। अब तो तोर नाव ल बता दे वो। मोर नाव रे? हाँ। सच्ची में बता? हाँ। बता दे या? बता ना। मोर नाव ना? हाँ। कमला ए। कमला! जतना जल्दी बिहाव करके डउका बना ले हमला। अच्छा ला। तैं अइसने मत बोले कर ना रे, मोला अच्छा नइ लगे। मैं गलत बोले हूँ भाई? नहीं बोले यार। मैं गलत बोले हूँ का? ले, मैं बतात हूँ। अच्छा, ये बता, इंग्लिश में का कथे? हस्बैंड। हस्बैंड। बेचारा बैंड हे पूरा। अउ हिंदी में का कथे? पति। ओकर छती गति। अउ छत्तीसगढ़ी में का कथे? दूल्हा डउका। ओए! ए, तोला नइ कहेंव ना? त कोनो ल डउका कहे हस का? त वइसने पूछबे? नहीं जी। त छत्तीसगढ़ी is always right. छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया। बात करत अड़ही ह। सुन ना। हाँ। काली बर आहूँ, आय। हाँ। भाई रे। काय रे? ये काय बे? ऊपर। कइसे होगे? नाम पूछना यार। आय? नाम पूछना ओकर। त ते ओतका बेर नाम नइ पूछस रे। नामे भर ल नइ बताइस यार। साले ओतका बेर में राशन कार्ड में नाम छपा देतेंव। पूछ ना भाई, नाम ला नइ पूछ सकत। पूछ, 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 पूछ ना भाई। तेरा भी जवाब नहीं है कातिया। जल्दी पूछ भाई। ए वो, ए मोर शिमला मिर्चा। हाय रे मोर चिरवा करेला। सुन ना। काय? तोर का नाम हे? काबर? एकर बर मोर होगे। बेंदरा बर। हुड़। सुने, बता दे वो। लइका कलपत हो। ए, चुचरू बर बताही रे नाम ला। मैं कहेंव ना साले बेइज्जती हे। तोला अच्छा लागत मोर बेइज्जती करत ते मन? ठीक हे ना, ते चुचरू। ओ बन जाही तोर चुचरी। अइसने बात का समझे ना। बता न तोर का नाम हे? बताओ नो। बिमला। का नाम हे? बिमला। बिमला। इकर बिहाव करे हनीमून में भेजबो शिमला। अइसने मत कर, मैं मार दूँ। अच्छा छोड़, हटाओ ना यार। ए रे। आय? वो। काय? देख ते मोला पसंद हस, मैं तोला पसंद हों। मैं कहाँ केहे हँव? त अतका बेर ला का करत हँव मैं? सुन ना। हाँ। मोर संग बिहाव करबे नहीं? नहीं बने रे। काबर? हमर दाई ददा गारी दिही। तोर बाबू के। ए! पाँव परँव। हाँ, अइसे बोले कर। हो, या ससुर हे, पाँव पर लूँ। ए वो। हाँ। काली बर आहूँ। कति आबो रे? ए डहर मत आ। त? नदिया खाल ए डहर मत आबे। हाँ। ए टूरा मन ठीक नहीं हे। अच्छा। अरे, अब्बड़ देखथे मन हा। वो सरगांव वाले मोड़ ला देखेस ना? हाँ, देखेंव, देखेंव। ओती बड़े जान भाठा हे। हाँ। ओकर ऊपर झुंझकुर हे। हाँ। उही डहर आहू। हाँ। है ना? हाँ। पक्का? फेर डर लागथे रे। काबर डर्राथस? सांप निकलथे रे, नहीं जा। सांप के टेंशन मत ले। अच्छा? वो मोला पूरा ससुर मानथे। हाँ। वो सांप मन मोला देख के अइसने भाग जाथे। हमर बड़े बाबू आगे कहिके। ना रे। अतना बेर के चकर चकर मारत हस रे भाई। का? अभी मोला पूछेस रे, एकर मन के बिहाव होय, के झन लोग लइका हे तेला? नहीं, जौहर हो जाही। वाकई में भाई तोर किडनी काम करथे रे। साले गड़बड़ हो जातिस ना। पूछ, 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 पूछ। ए वो। काय? सुन ना। सुना। तोर बिहाव होय हे? नहीं। सिरतोन? सिरतोन में। नहीं होय हे? आहा। अउ लोग लइका के तो शरम लागथे रे। लागथे, पोंडा पर गे। बिहाव नहीं होय त कहाँ के लोग लइका? हैं? बिहाव नहीं होय त कहाँ के लोग लइका? वाह, तभो ले हो जाथे। त? अच्छा? न रे। नहीं आय, अइसनो हो जाही। हाँ, हो जाथे। कइसे हो जाही रे? अरे, वाह, फेसबुक में प्यार होथे, ईमेल में बिहाव होथे। अच्छा? 2 साल बाद दरवाजा खटखटाथे। हाँ। दरवाजा ल खोलबे, "पापा, आजा, पाजा।" कोन अस बे? मैं तोर बेटा। कइसे, कइसे मोर बे? वाह, मोर मम्मी सन फेसबुक में प्यार करे, ईमेल में बिहाव करे, ते कइसे आएस? मैं व्हाट्सएप से आहूँ कथे। हाँ, त अइसनो हो जाथे? हाँ, तेकर सेती पूछे ल लगथे। हम नहीं जानत रहेन रे। नहीं होय। बने भाई, बने। ठीक हे। हाँ। अब काली बर आहू। हाँ। पक्का? पक्का। ठीक हे। हाँ। ले जा दे। टाटा। टाटा। अच्छा। देव रे गोबर मन ला रे। अरे, गोबर दे दे। दे दे भाई, जतका गोबर हे दे दे। चल, चल, बता दो। अब्बड़ अकन दिन रे, हमर डोकरी दाई खुश हो जाही रे। गो। गो। अभी त मैं देच नहीं हूँ। माने, गोबर बिनेच कहाँ हो न रे? त? टाटा। आजा पाजा। बाय बाय। आय बाय। भाई, भूख लागत, चल ना घर डाहन जाबो हमन। तोला भूख लागत, साले मोला दुख लागत। सुन ना। हाँ, हाँ। टूरी मन तो सेटिंग हो गे। हाँ, हाँ। बिहाव भी तय हो गे। हाँ। एक काम कर। हाँ। ते काकी घर जा। हाँ। गोबर लानबे, अंगना मन ला लीप डरबे। हाँ। मैं ह जात हंव भांटो घर। काबर ढेढ़ा तो उही बनही। हाँ। भांटो ल मनाना जरूरी नहीं, साले हमरा बर म भाग जाही। जा भाई, जल्दी जा। हाँ, ले ठीक हे, चल त। मैं जात हँव भाटो घर। दीदी, भाटो कहाँ हे वो? हैं? मैं जानत हँव साले कहाँ होही तेला। ए दी घर ताय। ए भाटो! मैं कहेंव ना, तालागाँव टूरा मन ठीक नइ हे। ए भाटो! मैं मोर भाटो ल चिल्लात हँव यार, तुमन तमाशा मत करो। ए भाटो! वाह साले भाटो, तुँहर बहिनी ल भेजों। कइसे लगिस? चुचुर मिर्चा। मैं बतात हँव ना, ले हम ओकर घरे चल देबो भइया, छोड़ हटा साले ला।